अरे पाप नाही कर दिए बेटी ससुरा में भेज के सब केहू देखले बा अरे अंजोर में निहार के तका हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू केहू देखले बा अरे अंजोर में निहार के का हम चलिए सासू आचर संभाल के लड़की जवाब देके कहती है सुंदर बात रोटी भात पकाई बनाई रोटी भात पकाई नहीं माजो जैसे अपना हम भाई रवि के बिना तिलक के शादी करा दे। आप भी आपकी शादी में कमाएंगे, दहेज नहीं लीजिएगा। ओके। ढेर लड़का बुलेट खाती जरूर रुसे ले। ओसो ना तो अपाची खाती तो लड़की कहले वे कि हई जोन गाड़ी में घूमत रह कि हमर बाबूजी भी हले बारो तेला ओके हमर दी हले आवे के सदा ओके हमर दी हले आवे जाए के सदा दहेज दे बिनले कैसे सब कुछ देखले बा कि आज तो लजा के ना रहबे तो कहती है कि इहे नु जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जब जयमाला होला तो सबे लड़की के सखीरे सुनना चल फलनवा के तनी दुल्हा देखा जा गोरबा की करिया बा तो घरी सभी देख ले ताकि लड़की लजाओ तो कहे लजाओ कि है नो जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जयमाला बराती घराती देख ली हलो आ 10 गो दुल्हा के यार जो सही जयमाल होला टाइट रहे सब आ जो सही जयमाला होई लड़की कहती है कि आमा जी हमार बात सुनी लफुआ लफा देखले अठाह कमारी मार के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू एक हमने बेटी के ऊपर गीत गाया निर्दयी पापा अगर में मारती हो बात सुनी और ही लोग देखले बा वो मेरा उरा सबके नंबर बा सब केहू देखले बा नचनिया बजनिया
सब केहू देखल बा अरे नचनिया भजनिया लइका से आन देखले बुढ़ावा पुरानी अब हम कैसे रहे सबसे बेसी बेचैन देखल अनुपमा तारो बिया होई हमरो बिया होई तो वीडियोग्राफी वाला के तो कहब थू लटका दे हां घुमा दे ये 1 2 3 ओके यही तरी जानी जे एगो चुटकिला याद है अरुण चाचा एगो हमरा गांव में अंजनी मित्र बाड़ो तो कर बियाह भइल तो शादी के एल्बम बनवाले रहे तो कहल कि देखो फलाना चाचा शादी के एल्बम हो 18000 लागल बा पानी अपना सेट करे माने पानियों में डाल देबो तो दही ना एगो जे मगहिया बाबू रहल बबुआ जी पानी में ना सटी आग में दौड़ी हवा बनाओ तो उनके एल्बम लगल बा 18000 कहते कि वीडियोग्राफी वाला अब देखल लाइट बाटे का हम चलिए सास लास्ट लाइन कि बाबूजी देखेले अलोता हो के खाड़ो कौन तोरे इज्जते से होता खेलवाड़ गोलू राजा रोवेले अच्छा मुँह मार के कहो चलिए सासू अगर बात समझ में आई होगा तो ताली बजा दी एक और अर्थ है बा कि जब नियम गार्जियन लगौले बड़े आखिर काहे लुका कर रहे तो हूँ कुछ कह क्या कहे बैलेटरी खत्म हो गई भैया तो तू के बंद कर दे कह ऐसा तो जय मर्दी साउंड वाला भी बड़ा साउंड वाले के प्रति नहीं कहे कैमरे वाले को कह दिए साउंड वाले हनुमान होते हैं सबसे पहले आते हैं बाद में जाते हैं सही हम सिर्फ 4 लाइनें कहेंगे गोलू जी आप क्या बोले हैं कि तब काहे सासू तब काहे चलिए सासू आचर संभार कि 24 घंटा घूंघट में आमा जी हमरा हबना मॉडर्न युग के कनिया इतना सा सत साहबना सासुर भसुर के आगे पर्दा में हम हूँ लुकाई कहे खाई अपना मर्दा के कमाई ल जाही कहे